Injirin dulariya boy ar misra ko ape sanam ko Jisu marang abo noa serma rena mucet din rebon seter akana. Kichuk din pore abo na adi raska saute nawa serma rebon lebeda. Onate noa somoy do prathna re abo bitau adi uchit kan tabona. Abo mimitam bhul dos lagin ike khojo adi dorkar kan tabona ar Ishwar baba ichha moto jemon জীবন বন খাঁডাও দাড়ে নওয়া বছর উনকা আবো কয়জং লাগতি যাহা আবো জীবন রে কমজোরি মেনা ওনা কো ঈশ্বর বাবা সুর রে দহ কাতেন আবো দাড়ে কয় আডি উচিত কান তাবনা তেহኛ दिन रे ঈশ্বর वचित वचन आबो लगने दहो का भजन संहिता 46 अध्याय रेना 10 पद रे नोंका ओला कना थिरु पे आर बड़ाई पे इनगे ঈশ্বর कनन मेनतेन थिर कतेन आबो ঈশ্বর बाबा सुर हे आडि उचित कान ताबना আর আবুয়া জীবন চেক লেকা বন বিতোয়া ওনা উইহার কাতেন ঈশ্বর বাবা সুর রে হেজ কাতেন উনি কুলি দরকার আজা বচন নেল কাতেন আবুয়া অন্তর মনে উনিয়া সনদ জীবী হতে তে তুনুম আডি উচিত কান তাবনা যে আবুয়া জীবন যাহা বন বিতোয়া চেত ওনা দো আজা খুশি মতো বন বিতোয়া সে আবুয়া ইচ্ছা মতো আবো দো জীবন বন বিতোয়া উনি যখন বন কুলিয়া উনি সুর যখন বন হিজুয়া उनी आबोय लैयाबोना चेदा बांगमा जखन आबो नवा बछर बन बोलन लगिन आबो नवा अक्तो रे ईश्वर बाबा वचन होते ते आबो आबोआ अंतर मने तुनुम आडि उचित कान ताबोना आर जखन आबो बो कुलिया उनी लैयाबोना आर उनी दाड़े एमाबोना जेमन आजा इच्छा मतो आबो जीवन बन खांडाव आर उनिया भोर आबोआ जीवन रे आबो बो नेल दाड़े देला नवा समय रे आबोआ जीवन उनिया तीरे आबो बो सामफाव बाबा ईश्वर नवा समय रे प्रभु आमा जांगा फेट ले हिजुक कना प्रभु जी आर ले प्रार्थना कना बाबा दे आम प्रभु जी आले दाड़े एमाले में जेमन आमा इच्छा मतो जीवन ले खांडाव आर आम ले खुशी हिचो में जिसु मसीह तुमते आमीन आमीन।